हे दाई। हे भगवान, ये तुंहर गांव में आए हंव, ततिक जान के दाई ददा हो, ये मोर पासू पड़ गे, ये पता नहीं काकर घर के मरी मसान हरे। ये दवत हे, जे डाहन जाथों, ते डाहन आवत हे, ते तो मोला मिल जा रे, जाबे ते जाबे कहाँ रे? ते कोन अस? अउ कइसे अस? अउ काकर अस? तेरी मेरी। तोर मजा ला। ओहो, ते काबर दवत हस? काकर घर के सब ते कहाँ ले आ? ये दवत हे। भाई। ए दवत हे, ये कहाथों, दवत हे, यहाँ दे, हाँ, दवत हे। वाह रे, वाह रे, दमघटिया, दवत हे, दवत हे। हाँ, ते पेरत हस। ले, दवत हस कथों, मुही ल पेरत हस। मैं नइ पेरों, ते हा पेरत हस। हाँ, अरे चलना हे तो सोच समझ के चलना चाहिए। यहाँ का तो धक्का देवई मांगत हस। रद्दा बाट ठीक नहीं हे तो तोला खुद हिसाब से रखना चाहिए। रद्दा बाट ठीक हे, सोच समझ के मैं चलत हूँ, सोच समझ के तैं नहीं चलत हस। अरे? अतिक सुघर नेवता दे भैया मन, हमर सियान मन बइठे हे, देखत हस। हाँ। यादव भैया जल्दी आहू, नाचा ल जल्दी चालू करहू कहिके। अरे? लकर धकर मैं आहों, अब बीच में तैं झपा हस। अरे तैं होगे तब बन गेस बाबू रे, दूसरा होतिस त मरी मार तो गोड़ हाथ ला टोर के बइठार देतेंव। बाबू रे, आज कतिक सुग्घर के लगिस हे भैया। हाँ। हमर ये मोहलई गांव में मोर भाई, अतिक सुग्घर के मंडई ला मना हन मोर भैया। अउ देख ले मोर भाई, यहाँ डहान ला देख ले कतिक सुग्घर के बइठे हे। बढ़िया बइठे हे। बढ़िया बइठे हे। यहाँ डहान देख ले भैया बइठे हे। बने बइठे हे। यहू मन बइठे हे। सबे के सबे बइठे हे। बइठे हे, बइठे हे। बने बइठे हो। बइठे हो। पर ये बताओ, हाँ। बिना पानी कइसे बइठे हो? अरे पानी कानी के बेचने वाला, ये बिचारी मन सुग्घर के ले बइठे हे त बिना पानी कइसे बइठे हो कथे। का ये मन पानी कानी धर के बइठने वाले? अरे? अरे ओसन बइठे हे नो मोर भैया। हाँ। ए मन सुग्घर के ले नाचा देखत बइठे मोर भाई। बाबू रे, हाँ। आज हमर भाग ला संउरा अउ हमर किस्मत ला संउरा। हाँ। आज ये मोहलई गांव में आहन मोर भैया। हाँ। अउ साथ साथ ही गंगा के दर्शन ला पाहन मोर भाई। ये गंगा के दर्शन ला पाहन भैया। पर सुने हों, हाँ। गंगा मैया के तीर में हाँ जी। बड़े बड़े देवता मन के बसेरा रथे। रथे। इहाँ जम्मो विराजमान हवे। हवे। कते कते देवता मन आहे गा? ए बाबू, त ये पाला देखत हस मोर भैया। हाँ। जतिक ए डहन बइठे हे, आजू बाजू में बइठे हे सियान बरोबर। ए मन तो साक्षात एक शंकर भगवान हे भाई। इकर हाथ जोड़ के प्रणाम कर ले मोर भैया। ए मन सब शंकर भगवान। शंकर भगवान हे। बोलो शंकर भगवान की। जय। ए मन शंकर भगवान हे गा। हाँ भैया। ए डहन ला देखत हस। हाँ। सुंदर कन मुड़ी तोप के बइठे हे। बइठे हे। ए बिचारी मन कते देवता हे गा? ए बिचारी मन नहीं जाने गा। ए बिचारी मन तो साक्षात शंकर भगवान के पत्नी पार्वती। जय हो दाई हो। हाँ भैया। हाँ। तब तो धन्य हन। हाँ। महादेव। हाँ। संग में पार्वती विराजमान हे। विराजमान हे। कस गा। ओए। पार्वती मन घलो सलवार सूट पहन के। अरे वइसे नहीं कहे मोर भाई, ये समझ में साक्षात एक जगत जननी माता पार्वती, इकर हाथ जोड़ के प्रणाम कर ले। अइसे? हाँ। बोलो पार्वती मैया की। जय। ए मन सब पार्वती। पार्वती हे। जतिक बेर के आहों। आहन भैया। मोर गाड़ी के आघू पास घुमत रहिस हे। घुमत रहिस मोर भाई। ये मन हाथ बइठे हे। बइठे हे, बइठे हे, दू झन बइठे हे। वहाँ तो बइठे हे। यहू बइठे हे। ए मन कते देवता के पीला ए? एला नहीं जाने बलदेव, ये तो साक्षात शंकर भगवान अउ पार्वती पुत्र गणेश। जय हो भगवान। वाह भैया। हाथ ला देखा। तब तो धन्य हन महादेव। हाँ। पार्वती। हाँ। संग में पुत्र गणेश। का हो गे गा? ये मन गणेश भगवान हे। गणेश भगवान हे। दिखत हे। बने दिखत हे। बढ़िया दिखत हे। आँखी मारत हे। फेर एकर मुसवा नहीं दिखत हे। अरे मुसवा खोजइया। बने दिखत हे, तेकर मुसवा नहीं दिखत हे कथे ले। ए बाबू, ए गणेश भगवान मुसवा ले नो मोर भैया। ये तो एक अंतर्यामी, एक भगवान के रूप में मोर भाई। अरे? इकरो हाथ जोड़ के प्रणाम कर ले बलदेव। अइसे? हाँ। बोलो गणेश भगवान की जय। बाबू रे। हाँ। आज कतिक सुघर के लगिस हे भैया। हाँ। बड़े बड़े देवी देवता के दर्शन ला पाहन। दर्शन ला पाहन गा। लेकिन भगवान के भजन ला नइ गाहन मोर भाई। सही बात हे। इही भगवान के भजन कीर्तन ला गा लेबो, दुनिया में तरन तर हो जाबो भैया। हाँ भैया। एक काम कर बलदेव, दोनों हाथ ला जोड़ ले अउ इही माता रानी भगवान के भजन में लग जा मोर भैया। ले चल। तो रामनगर कुल देवता। देवता। वाह, वाह। अजी रामनगर कुल देवता। अजी सबको करो प्रणाम। जय हिंद, वंदे मातरम। मुरलीधर। तो जय जली ज्वालामुखी। ज्वालामुखी। तो जय जली ज्वालामुखी। सकल हरन भूमि भाग। लज्जा मोरे राखो माँ। भरे बीच।